प्यारे भाइयों। हा। नारळ देखे सन, हात मत लगाय। आता चार महाराजेर मेळाव। वा, वा। खरी का? हा। हमारो बापू जेलेम छ। हा। येन छोडाय ना? अरे वा, फक्त ना, काय लागलं? चार लोक आहेत। चार लोक। 1 वाजेती। हा। काय वाजत? मला काय मालूम बापू? 1 वाजेती छुटच आणि 1च वाजेती मनक्या अटक वच। अटकच वच। अटक करायच। हा, पण छुट्यार छ। छुट्यार छ। तार हिशोबे चालेल, हमने काय मालूम? हरिभक्त पारायण हमारो माणिक महाराज। हाव। मधुकर महाराज, अवधी बापू। वा रे वा, तू खूपच बापू। जगदीश महाराज, मग काय बोलावं? काय मत बोल। दीदी नाही, ये बोलणं बंद कर दे। हा। संत के मेलेच। वा रे वा। काय के मेलेच? काय ते? ए मनक्या। ए मनक्या। ए मनक्या किंमत लागत। जरूर किंमत लागत। कोणी ग? हा, असो पुतळा बनवून किंमत वा। असो। हा, असो पुतळा बनवून किंमत वा। आज हमार नाना ना। वा रे वा, जान 4 दन वेगे। 4 दन वेगे। हा, वणी। ए मन फेर। वा रे वा, दखारो कोणी, लाभरो कोणी, तिन्ही महाराज टेकेन चले गे। आणि आजी केच वा सर। अब तू काय केवाळो छी? रात्रभर। वा रे वा। ए बापूर नामदान वेवाळो छ। सवार अन्नदान वेवाळो छ। कोणी ग? तार बापेर वचन न वचतो। नीतू। हाव। मनक्यान किंमत लागत रे। ओ my पेन पकड मत रे। किंमत केरा सारू। वा रे वा। पामणो जर घर आवगो तो। वा रे वा, पामणे वागन चल जाणो। कोणी ग? हाव। पामणो घर जर आवगो तो। वा रे वा, पामणे वागन चल जाणो। ओ पामणे सोई देखनी। हा, देखनी। आतेक साथ। हात पग धुवून पाणी। आजी। चाया। आजी। खायन आचो वारू। आजी। सोयेन गादी गलीचा। आजी। थंडगार हवा। कोणी ग? ओ पामणे। ओ पामणे। खाले पिलेन आलिशान सुपर टनटन जर चल तो फाटा लगत जावच मेरे। और फाटा लगत जावच। आणि मग कसं वशा भ्या वापस आयसले तार नंबर देतो। पामणो। काय, कचरा भेटतोय। तुम्हाला घ्यायचे काही नाही। जिया, जिया। पामणो। हाव। जर पामणो गोदडी भेजातो ये 12 वाजता तो नंबर कशाने लागत के? हा, हा। पण आप गोदडी कागला को कागला। कागला को। बेटा। हाव। मग जारो चुक लागो। हाव। पण मार दी वात सामळो लोक लागो। दी वात सामळो दिसो। बा क लागो, क लागो, काय वात छ? कोई मनक्या आय। ओ क लागो हेट नव्य। तो रांगत वर जाणो। जना नानक्या छोरा कच। बाबर का होता लोक हुशार वेगे कागलापेक्षा। बा क लागो। हाव। ई वात तारच कन रेले नी। आ कहा क लागो? लोक क लागो खिचे भाडा वगैरे छ। नवेर कामच छेनी नी। कत उचवू? हे एक नवरेच क लागो। हा, खिचे भाडा नाही भरलेच। कारण? हा, फक्त तू ऊपर भाडा हेच का। एक भजन बोले क्या समोर छ? अरे वा। या जगदंबा माता की। जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जय। देव वसंतराव नाईक की। जय। माता पिता की जय, गुरु महाराज की जय, बोलो रे भाई साधु संतन की। जय। सगुणा माओ। काय केली तू? हाव। हवाल के? दोन हाक मारू सगुणा। ए सगुणा? सगुणे माझो क लागो निर्गुणे कत ढुंडेवाळा छा। निर्गुणे कत देखेवाळा छा। सगुणे माझो सेवा भाई हाक मारो। सेवा भाई सगुणे बलाय लीधो। अरे वा, माणिक महाराज हाक मारो, मधुकर महाराज हाक मारो। हाव नी। अब तू हाक मारो छी। मैं हाक मारो तू। जंगलेरो काळो घोडा कच्चो। नीठो। ओ सगुणाने हाक मारे। हा। आणि ये सगुणाने हाक मारे नी हमारे। अरे वा, ये बी सगुणाच। ये? सगुणाच। ये सगुणाच। अरे वा, इंदुल के चराचरे वास करेवाळी। इंदुल काय के? चराचरे वास करेवाळी। आजी? आजो चालू नाश करेवाळी, आता आरच। आपणे समोर गेले तर आते गुण गेले। हा। आते राचे ते रे। हा। आते राचे ते। चराचरे वास करेवाळी। केम? चराचरे। आणि आजी? आजो चढवून नाश करेवाळी। बाद नाश करनाकच। हा। ऊ सगुणा कुण? अरे वा। ऊ वागण चलेगी। चलेगी। से निभान चलेगी। हा बा। अन हमार सगुणा। देख, देख। एन केनाके अंबिका। हा बा। एन केनाके दुर्गा। एन केनाके कंकाळी। एन केनाके मेसकाई। अन आजी? आजी, आजी सकाळी मिसकाई। जमत के? जमेनी। पर ताती तर लागलो। नीतू। हाव। महाबाल भजनेन आरो। आरो। तार बोले की मन। हाव। कत क लागो? एक नी बरमना। मको बरमना देना। फोटो फुडचिक दी दुक लागो। काय केछे? फोटो फुडचिक दी दुक लागो। अन कवि जन के हवाल। हाव। म जर भजनेन गोतो क लागो। अरे बाप, मार बाई मन धोकच। धोकच। हाव। याडी बापेर सेवा करो रे, सेवा करो रे। हाव। रात्र भरेती कविजन केरे छ। पण तू मत केस का की तार याडी बाप धरणे वाळे जागली जगत लागल। तू केस। मग केरोच की हात का कर। हा, पण तारा डर लागत सामने। नीतू। हाव। भजन गो। हा। काय गो? टेम चाले परदेस रे पतिया। एक तारीख दो तारीख। हाव। तम चाले परदेस रे पतिया। कतरी छो तारी वाट। मग काय गो ना? हा। मग मन महाराज कसे ने? हाव। म्हणा? महाराज कसे? हा, चालू विषय हमारो ससरो विनोद महाराज, राहणार पिंपळगुडा, और समिती 51 रुपये बहुमान म्हणून धन्यवाद। चालू भजने सुरुवात। हा, सविताबाई चव्हाण साखरा और समिती। 101 रुपये बहुमान म्हणून धन्यवाद। चालू भजने सुरुवात। तम चाले परदेस रे पतिया। हो, हो, हो। हवाले लगेच महाराज के ई संस्कारेर भजन। संस्कारेर भजन। तम चाले परदेस रे पतिया। कतरी छो तारी वाट। कोण कोमा? हाव। मार वाट देखे काम छेनी। म भजने जारो छु। भजने जारो छु आपणे घरे म। आव तेले सोई छेनी होती कतरा तरी लावू छु। हा? नी तो हानू कोण को? हा, हा। आपणे घरे म टीव्ही छ। अरे पिसा आवे म्हणजे भजन बंद कर देतो, जोर से कटून नाखीचा। हा, पूजा चव्हाण भांडेगाव हमार साळी और समिती 51 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। चालू भजने सुरुवात। आपणे घरे टीव्ही छ, हाव। डीव्हीडी छ, बाबा। कूलर छ। काय विषय छे? एन लगा ना। अरे बा। देखू का? गजब बेटर। कोणी? बाई, खत बदनाम आपण। हाव। काय ग? आपण घरे जना बाई तुमके परती हसते आन किती? ए महाराज, ई लोक लागो तुम्हार शेला। अरे वा। महाराज? तुम्हार शेला। जना। हा। टीव्ही देखो जना। अरे वा। बाबू? हा नी। कोण को? हा। मन को महाराज कसे रे? हा नी। कोण महाराज कसे, मन महाराज कसे नी? अरे वा, महाराज। नी तो? हा। नायकेर घरे बैना? अरे ते नायक। सरपंच घरे बैना? सरपंच नी। पटेल घरे बैना? पटेल नी। कोणी का? महाराज घरे बैना? महाराज नी। मग मन महाराज कच? हा। आणि तोन महाराज कच? हा। पण बाई दिकडो जोड मेली। जोड मेली, जोड मेली। काय? हा। काय जोड मेली? अरे वा। बाबू, कोण काय गो? आपण घरे मा डोकरा मारोळी। आपणे घरे डोकरा छ। ई चिठ्ठी वाचन केले को, हमने डर लागो। चिठ्ठी वाचन को? हा। मन सारी बरमना के जर मारे नी, हा? ये परती एकी है। टाइम हो। हा, टाइम गयो। विनोद महाराज। हा। विनोद महाराज। करे मनक्या, मनक्या जन्म माहिती। ललिताबाई विनोद चव्हाण, चव्हाण। वो सामती 21 रुपया। विनोद महाराज पिंपळखुटा, ओर सामती 51, ललिताबाई चव्हाण, ओर सामती 21। रमेश। रामराव चव्हाण, ओर सामती 21 रुपया। अरे, 12 रमेश राठोड, ओर सामती 21 रुपया। विश्राम राठोड, ओर सामती 21 रुपया। सुभाष राठोड, ओर सामती 21 रुपया। चेतन राठोड, ओर सामती 21 रुपया। अर्जुन राठोड, ओर सामती 21 रुपया। आनंद चव्हाण, ओर सामती 21 रुपया। गोलू राठोड, 21 रुपया। रितेश चव्हाण, ओर सामती 21 रुपया। संतोष चव्हाण, साखरा, ओर सामती 51 रुपया। मंगू चव्हाण। थांब, थांब। टाइम वेगो, थांब। मार टाइम वेगो कत, पण महाराज कवी जन के, मनक्या, मनक्या नाही वाघ। मनक्या नाही वाघ, मनक्या नाही वाघन चलो जो। मनक्या नाही वाघन चलो जो। मनक्या दकारो कोनी, वो कोणता टाइम जल्दी हो। करेंगे। हा। ए मनक्या वे चाली तो कहा कोनी खाओ रे, कहा रे, पाओ रे। ए मनक्या वे चाली तो कहा कोनी खाओ रे, कहा रे, पाओ रे। मनक्या वेतानी दोन का कोनी को रे? दुसरे घर का बाळो रे? बाबू, सेवाभायार नाम लागो, श्वासे श्वासेम लेलो। अरे वा, श्वासे श्वासेम लनी। हा। सेवाभायार नाम हम श्वासे श्वासेम लेला नी। अरे वा। हमार टेबल सीट गाडी न चाले वाला। चाले वाला। एक अंत्य चालो। हा वा। सेवाभाया रामराव महाराज गायो। हा, जरूर। सेवालाल, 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 सेवालाल करतो तो लोगो। हा, बनी। पण हमार सेवा समजस गे। हा, हा। हे? आपलो सेवा जमेनी। हमार सेवा कसो छ? हा, बरं। कते लगस लोक गुरु समजीची बला। हा, वा। लोक तुरी नाही, लोक वाटेती काढलं छोला। काढलं छोला। वांद्रे नाही मुंडो कराली तो काळो रे। हा, का दुसरे घर बाळो? रंग। हा। ए मनक्या वेतानी तो।